मोला मोर मनपसंद के दमांद मिल गे रे। त ठीक से सुने तो हस ना, मैं डेली वाला हरंव। शादी के बाद पता चलतिस त कतेक ज्यादा दुख होतिस। अरे, जब मैं राजा जनक नहीं बन पाएंव डोकरी, त राम जइसे दमांद मोला कइसे मिलही? मोर जिनगी के तैं हा बनइया, होगे संगी पता मोला। हमन गरीब हन, हमन ला तैं गरीब बोलतेस त हमला कोनो तकलीफ नहीं होतिस, लेकिन तैं हमन ला भिखमंगा बोलतेस। बादशाह ले पंगा लेके पहिली चार बार सोचे ला पड़थे बेटा। पंगा लेना हे के सही सलामत अपन दाई कना पहुंचना हे। अउ हाँ, तू चाय नहीं पीता, तू तो दारू पीता है ना? मैं भी दारू पीता हूँ। एक एक पैग मारेंगे, हैं? संझा होवत हे, बेरा झरकथे। कनिहा मटकावत चले। बादशाह के जिनगी के तीने उसूल, मोर परिवार, मोर गांव अउ मोर छत्तीसगढ़। जौन भी डिसीजन लेना हे, तुरते तुरंत लेना हे। काबर के टाइम गेस, माने तैं फिनिश। तोर अउ नोनी के कसम खात हंव मीना, मैं अइसे नहीं करे हंव। मैं जानथंव जी कि तैं अइसे नहीं कर सकस। अतका गंदा काम नहीं कर सके मोर बादशाह। हाथ म मोरे जहर मिल गे, दुनिया हंसी उड़ाए हे। छोड़े के मैं उदिम करथंव, फेर काबर छूटे नहीं। गांव गंवई के बादशाह हंव, मौका मिले के देरी हे बेटा, ठोकेच डारहूं।